आज समय में पहुंच गलियो शिक्षक दंपति डॉक्टर अंशुमाला और गौतम कुमार जी के शादी यानी मैरिज एनिवर्सरी में 3 नंबर बस स्टैंड के कन्हाई नगर। इधर एनिवर्सरी के मौका पर बिहारी व्यंजन लिट्टी चोखा के व्यवस्था हलो। शानदार और खास्ता लिट्टी चोखा ही पिंटू जी बनेलथुन हल। पिंटू जी लिट्टी और चोखा के लिए एकदम प्रसिद्ध थे। ऐसे मिठाई तिठाई भी बनाबो की सब व्यंजन इनका लिए एकदम फर्स्ट क्लास बनाबो की बहुत अच्छा हखी। और हमरा चखे ले मिललो की कैसन है स्वाद। चपल दिलकु चखे ले कि चखो कैसन स्वाद है, ताकि शिकायत उकायत नहीं होवे। तो स्वाद तो एकदम फर्स्ट क्लास है भाई, एकदम कोई शिकायत के बात नहीं। सारा लोग केक उक भी देखो सज गए। अब कैंडल जलावल जा रहा है। ये तो परंपरा ही है कि केक काटे के पहले कैंडल जलाना और दूसरे के एक दूसरे के शादी के मुबारक दूसरे एक दूसरे को खिलेलखी केक। ओकर बाद जे भी आगंतुक अतिथि हलथिन ई दोनों से जे बड़ा हलखिन, कहे के मतलब उ सब आशीर्वाद दे रहलथिन है इस शादी के एनिवर्सरी पर कि भाई इसी तरह बरसों बरसों तक अपन मैरिज एनिवर्सरी मनाते रहो। ओकर बाद देखो मडरा पंचायत के मुखिया जी आ गेलथिन, शैलेंद्र महतो जी, गुड्डू जी देखो हारी के हथिन, माने बहुत सारा लोग हलखिन। डॉक्टर सुनील सुधीर कुमार जी उनकर पत्नी यानी इनकर भैया और भाभी और सुधीर जी तो पूरा जयकारा देखो लगेले हथिन। ओकर बाद अरियरी प्रखंड के रेवता इंटर विद्यालय के प्रधानाध्यापक डॉक्टर विनीता प्रिया जी भी देखो बधाई देलथिन। सब एक दूसरे हम भी पहुंच गेलियो बधाई देवे ले, लेकिन ओकर पहले गौतम जी और अंशुमाला जी केक खिला के पहले हम सबके अभिवादन कैलथुन। चलिए बहुत बहुत शुभकामना, हर बार इसी तरह हर साल मनाते रहिए और हम लोग को बुला के मिठाई उठाई खिलाते रहिए। चलिए धन्यवाद। डॉक्टर मनोज कुमार और उनकर पत्नी भी बधाई देलथिन। बिहारी व्यंजन लिट्टी चोखा के सबसे बड़ी बात ई हो गलो ने कि जे जिनकर मैरिज एनिवर्सरी है गौतम जी के, वो खुद अपन हाथ से देखो लिट्टी सेक सेक के सबके खिला रहलथिन है। बहुत बड़ा बात है भाई कि आज उनकर एनिवर्सरी में हम सब अलिए वही लिट्टिया मैंने सेक सेक के खिला रखे एकदम प्यार से, तो ज्यादा तो खेबे करथिन सब। चलिए बहुत बहुत धन्यवाद। सब लोग बड़ी चाव से बिहारी व्यंजन गर्मा गर्म लिट्टी और चोखा के आनंद ले रहलथिन है। सब लोग बहुत सराहल की बहुत खास्ता ई लिट्टी बनल है। देखो मुखिया जी अखी, कार्यानंद जी अखी, ई सब से कुछ दो शब्द सुन ले हो। अगलो लिट्टिया खैलो तो लिट्टिया से ज्यादा हमरा चोखा इतना अच्छा लगलो कि आज तक सबसे ज्यादा चोखा खेलियो और लिट्टियो अच्छे हलो। चला बहुत 4 लिट्टी खेलियो। वाह। महिला दीर्घा में भी लिट्टी के खूब मांग हले। अब बुतरू बाल के तो मत पूछो, ये सब तो आओ पर्सन पर पर्सन लेके ये लजीज व्यंजन एकदम लगले एकदम लिट्टी चोखा बहुत मजा आयल। और कार्यानंद जी से भी कुछ सुनिए ले हो। कार्यानंद जी के कैसन लगले बिहारी व्यंजन? बहुत अच्छा भैया, अच्छा लगलो। एकदम शेरो शायरी में गाँव बताओ गरीब जी किसान कैसन। मजदूर के हृदय सम्राट की लिट्टी है तो गौतम भैया का विश्वास का पौधा लगाने से पहले जमीन को परख लेना चाहिए, क्योंकि हर मिट्टी उपजाऊ नहीं होती है। इसलिए सोचना है, डॉक्टर सुधीर कुमार भैया के जमीन पर मिट्टी खा रहे हैं तो हर दरिया समुन्दर नहीं हो सकता, हर लिट्टी डॉक्टर सुधीर कुमार का नहीं हो सकता। धन्यवाद।